कांग्रेस, बीजेपी या नवा पार्टी? बताओ। भाई, बीजेपी है, बीजेपी है, ठीक। बीजेपी। देन चुनाव म आही, दीदी, मोला वोट देहू कहाथे थाव। अउ हमर घर के दरुहा मन ह एक एदितकी बर सीसी में भुला जावत हे। हैं? हमन नइ झोंके हन उखर लुगरा ल, हमन नइ ले हन, न लेवन कब्बू। नहीं। लइका मन ह, हमर लइका मन अच्छा से अच्छा पढ़ही, अच्छा भविष्य चाहिए हमरो बच्चा मन बर, उखर बच्चा मन के भविष्य उज्जवल हो, हमर कुछु नहीं। ओखर आदमी मन आथे काली कंपनी म, हमर छत्तीसगढ़ म कंपनी बनथे, इहाँ आथे, इहाँ आके भाई ओखर आदमी मन अच्छा पैसा कमाथे, हमर मन, हमर कोई रोजी नहीं, हमर कोई इज्जत नहीं, हमर कोई मान सम्मान नहीं है। अभी वही सत्यनारायण शर्मा करा जाथन त हमन ला वो का कहिथे, तालाब पार में रहते हो और चुतिया जैसे बात करते हो कहिथे। तब हमन ओकर समझ चुतिया दिखत हन ओकर सामने में भी। अब वोट डाले बर जब रही तब हमन दाई बहिनी बेटी बन जाबो ओकर सामने में हमन। और जय जोहार संगवारी हो, हमन अभी उपस्थित हन अभी बिरगांव म, जो कि अभी चुनाव के आगाज हो चुके हे। त हमन ह अभी जगह-जगह जाके सर्वे करत हन कि रायपुर ग्रामीण में काकर चुनाव हो सकत हे, कोन ला वोट दे सकत हे। त हमन ह लोगन मन से बात करथन। आवो। जय जोहार भैया। का बिरगांव प्रॉपर इहिंचे के हरो? हाँ भैया। छत्तीसगढ़िया हरो? हाँ, छत्तीसगढ़िया। ये तो पूरा इंडस्ट्रियल एरिया है, पूरा बाहर के आदमी मन बसे पड़े हैं, तो इसी कारण पूछे हों कि छत्तीसगढ़िया हरो का? हाँ। का नाम है आपके? टिकेश्वर साहू। त ये दारी आपके एरिया में कौन चलत हे, कौन आ सकत हे? अभी कांग्रेस में सत्यनारायण शर्मा के जो बेटा है, पंकज शर्मा है, मोतीलाल साहू है, और अभी जोहार छत्तीसगढ़ पार्टी भी अभी आए है, तो आपके का राय है, कौन आ सकत है? जोहार छत्तीसगढ़ पार्टी से धीरेन्द्र साहू जी। वो आ सकत है, ऐसे काबर लगत है आप ला? काबर कि परदेसिया दोनों राष्ट्रीय राजनीतिक पार्टी छत्तीसगढ़िया मन बर कुछ नहीं करे अभी तक। छत्तीसगढ़िया मन ला अब छत्तीसगढ़ियावादी चाहिए। विकास के नाम में सब पैसा खा के छत्तीसगढ़िया मन ऊपर शोषण करे जात दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल। आपके कहना है कि छत्तीसगढ़ियावादी जो पार्टी है वो आ सकत है। भैया, आपके का कहना है? वही आही भैया, छत्तीसगढ़। ऐसे काबर? काबर के कांग्रेस भी तो अच्छा चुनाव है, बीजेपी भी तो अच्छा चुनाव है, वो तो साहू आदमी ल उतारे है। 10-15 साल ले ओमन राज करिस, तब भी देखत हन हमन कुछ नहीं करे अभी तक ले, है ना। अब थोड़ा नया आदमी चुनना है अपन छत्तीसगढ़िया आदमी ला। तो आप मन के दोनों जन के कहना है कि छत्तीसगढ़िया आदमी होना चाहिए। आओ संगवारी हो, आओ बात करते हैं, बैठे दीदी मन ओकर मन से। जोहार दीदी। जोहार। आप मन इहिंचे के हरो बिरगांव के प्रॉपर? हाँ, हमन इहिंचे के हरन बिरगांव के। त ये दारी जैसे आपके एरिया में जैसे सत्यनारायण शर्मा विधायक रहिस हे, का का काम करे हे अभी? का का काम करे हे? अगर कुछ अच्छा काम करे रहितिस त तो जाहिर से बात है छत्तीसगढ़ी अपन सेनानी ला उतारतिस नहीं। कुछ काम यहाँ के रुके हुए हे, है ना? तेकर सेती छत्तीसगढ़ी भाई बहिनी मन ह आगे आए हे। त जाहिर से बात है कि हमर यहाँ तो काम बिरगांव में अच्छा से नहीं होए कि त अभी तो रोड वोड भी बना है कि कहत रहिस हे। अभी आपके 5 साल में कितना घाव आए हे सत्यनारायण शर्मा? 5 साल में कतना बार आहे? जब एक बार जब आथे, जब चुनाव शुरू होथे तब वोट मांगे बर आथे, तेकर बाद 5 साल ले दिखबे नहीं करय, फिर चुनावी माहौल आथे तब फिर सामने आ जाथे वोट मांगे बर। और तेकर बाद काय परेशानी है, काय कि कोनो ला तो घर घर जाके पूछे नहीं ना कहीं नहीं, वोट मांगे बर तो घर घर जाथे। अभी तो अपन बेटा ला उतारे हे, त का ओकर बेटा ला वोट दूं अभी? अब ओकर पिताजी ही नवा चेहरा है वो। नया है, अगर कुछ नया चाहथे, जाहिर से बात है, नया ही चाहथे इंसान ह, त नया तो अभी छत्तीसगढ़ी दिखत हे, त जाहिर से बात है छत्तीसगढ़ी आना चाहिए। मतलब कोनो पार्टी हो, छत्तीसगढ़िया आदमी आना चाहिए, ये कहना है यहाँ पे। छत्तीसगढ़िया आदमी आना चाहिए, काबर कि छत्तीसगढ़ी मन के दुख ला छत्तीसगढ़िया मन समझही। अगर अतना दिन ले भाजपा या कांग्रेस समझे रहितिस, त छत्तीसगढ़ी आदमी ला आगे आए के कोई जरूरत नहीं रहिसे। छत्तीसगढ़िया मन खड़ा होए, एकर मतलब छत्तीसगढ़िया मन के साथ कुछ ना कुछ गलत होए, तभे मन खड़ा होए। आपके का कहना है दीदी? नहीं, कुछ नहीं कहा। जय जोहार भैया। जय जोहार। कहाँ, इहिंचे के हरस का? मैं हाँ। का नाम है? मोर मुकेश पटेल है। त ए दारी कोन ला वोट देवत हो? बीजेपी ला, कांग्रेस ला, के अभी नवा पार्टी आए हे ओला? जी, अब देखे ल लगही भैया, कोई काम के हिसाब से देखबे, अइसने देबे। त अभी भैया 5 साल से अभी हावे कांग्रेस के विधायक, ओ ह का का काम करे हे, का का काम अच्छा लगे, बताओ। भैया काला बताबे भैया, काम चीज में। त जो करे हे तेला बताहू का कैसे? भैया काम ह तो सब भैया नेता देखबे करत हस, काम के कंडीशन है। बिरगांव। हमन तो न्यूज़, हमन नहीं जानन, आप मन बताओ, स्थानीय हो, का का काम करे हे, करे हे अच्छा काम? ये हमन, मैं नहीं बता सकंव भाई। फिर भी कांग्रेस, बीजेपी या नवा पार्टी, बताओ। भाई, बीजेपी है, बीजेपी है, ठीक। बीजेपी। त दीदी हो, जैसे कि अभी वर्तमान के जो विधायक हावे, ओह का काम करे हे, ओला काबर जिताए रहे हो, का का काम करे हे अभी ये 5 साल में, आपके पास आए हे कि नहीं आए हे, बताहू, कौन कौन? हमर मोहल्ला में नहीं आए, जब चुनाव के समय आथे तभी आथे। त वोट काबर दे रहे हो आप मन? दारू भट्ठी छोड़ाहूँ केहे रिहिस तेखर जी वोट दे रहे हन हमन। त दारू के सेती वोट दे रहे हो? हाँ, अब त दारू बच्ची बढ़ाए। हमन न सिर्फ एकर सेती वोट दे रहे हन कि हमर घर ला बचाही, हमन नजूल म हन कि पट्टा दूहूँ, वैसे बोले रहिस हे, बहुत सुविधा होही, सड़क बनही, नाली बनही, स्वास्थ्य केंद्र रही, यानी कि बीच में, अउ स्कूल बनही, लेकिन अभी आंगनबाड़ी हमर मोहल्ला में एक भी नहीं है। बच्चा मन हमर एती ओती खेलथे, न आंगनबाड़ी नहीं है। हमर बंजारी नगर है, वो काली मंदिर में एक भी नहीं है, बांधापार में कुछ सुविधा नहीं है। हाँ, दूर में है, बच्चा मन यहाँ तक कि दूर दूर जाथे, जाए तो जाए, खेलत रहिथे दिन भर। कई बार हमन बोल चुके हैं, लेकिन वो कहिथे, "ठीक है, मैं बताहूँ, बनाहूँ जगह, बता," कहिथे। त हमन कौन जगह ल बताबो भैया, बता? दूसर के जगह ल बता के हमन मार खाबो का, बता तैं? वो वैसने बोलथे, वार्ड के पार्षद खुद बोलथे। त अभी आपके एरिया में चुनाव प्रचार बर आए हे, अभी तक नहीं आए हे? नहीं आए हे, नहीं आए हे। पहली बार हमर छत्तीसगढ़ भैया, क्रांति सेना वाला भैया आए हे, अउ वो ह हमर गरीब के सुनत हे, अउ वहू गरीब हे, तबे हमन ला सुनत हे, अउ ओला देबो हमन। काबर ओला जिताबो, तबे हमर जिंदगी बची। छत्तीसगढ़िया मन ह एक भाई भाई होथे, अउ दूसर कोनो बिहारी मन ह हमरे खाही, अउ हमरे बुराई जा करथे जाके बाद में। त अभी जो विधायक हे, ते कहाँ के हरे? छत्तीसगढ़िया हरे या बाहर के हरे? बाहर के। बाहर के हरे? नहीं है भैया। कैसे वो बाहर के हरे? बाहर के भैया, वो बाहर के। हमर छत्तीसगढ़िया रहतिस त हमर दुख ला समझतिस। हमर छत्तीसगढ़िया वो भैया भी जो बोलिस ना, तेन भैया हमर सही है, सही आदमी है, वही ला हमन जिताबो। अउ आगे चल के भी ओला हमन सहमत देबो, वो हमर साथ दी। मइके, ससुराल, दाई, भाई, सब जगह हमन ये बात ला फैलाबो कि छड़ी छाप में वोट डाला है। त जे अरे भागो मत, भागो मत। अरे जेन हा दूसर प्रदेश के हरे, अरे मैं पूछत हों ना वो, मैं पूछत हों, जेन दूसर प्रदेश के हरे, त वो काम घलक नहीं करे, त अइसन ला काबर वोट दे रहे हो? अरे मैं दुकान खोले हंव, वो जगह वो बिहारी हवय साइड में, वो बिहारी ह मोर चाय ऐसे में नहीं बेचाही, ये मने जाते, वो जाते कहिके पूरा मोला बदनाम करके रखे, मोला एक कप चाय नहीं बेचन देवत ओ मेरा। अब ये समस्या हे। अउ तो जगह जगह आत्मानंद स्कूल खोले हे, फिर का चीज के आप मन ला हे हावे ओकर? आत्मानंद खोले। दुकान बोलत हंव, मैं हूँ दुकान खोले हंव, चाय ठेला, तब ओकरे नाम से बहुत परेशानी हमें है। अउ ये जगह भोजपुरी वाला मन है, भोजपुरी है नहीं टूटा, अउ तुहार झोपड़ा निकलही, ऐसे कही कहाथे घर दुआर। और पूछतेस नहीं वो भोजपुरी वाला मन के नहीं टूटे, हमर काबर टूटे कि? त कहे हम पार्षद ला मैं कई त का किस? त बोलत हे भाई, तुमन वोट डालहू, तब तुहर मन के घर ह नहीं टूटा, ऐसे कहत रहिस, पंजा छाप म वोट डालहू। त बोले नहीं रहते हो कि पहली बार, एकर पहले भी तो पंजा में डाले रहे, तभी जीते रहे हो के? त सब ला कैसे वोट मिल गे, पंजा छाप म दे तो रहे हन, त अभी काबर हमन ला नहीं मिलत हे कहिके, त सौंदर्य कला बनही तुहर मन के मोहल्ला म, ऐसे कहत। ते बताओ दीदी, तोर कोनो समस्या अभी कोनो विधायक? समस्या है भैया। का अभी काय काय समस्या है बताओ। बोलहूँ चे भैया। बताओ। मोला बोले के मौका मिले त मैं बोलहूँ। हाँ। ए पंजा वाला आइस तेनो हमर मोहल्ला में काहीं नहीं करिस ना, हमर लोग लइका मन आत्मानंद में पढ़े नहीं जा सकत हे। त आत्मानंद तो सबो झन बर खुले हे, त आपके लइका काबर नहीं जा सके? झूठ बोलिस ओ, कहिस हे सब गरीब के हरे, सब मोहल्ला भर के सब गरीब, जतका हमर छत्तीसगढ़िया भाई, सब झन ओखर बात ला मान लीन। सब झन हाँ कहि देन। चुनाव म आही, "दीदी, मोला वोट देहू," कहाथे, "थाव।" अउ हमर घर के दरुहा मन ह एक एदितकी बरसीसी म भुला जावत हे। हैं? हमन नइ झोंके हन उंखर लुगरा ल, हमन नइ ले हन, न लेवन कभू। हमन नहीं त जिंदगी में 1 रुपया पैसा नइ ले हन, कभी भी वोट आए हे, लेवन हन। अउ वोट जरूर डाले ल गे हन, लेकिन हमर समस्या हल सबो छत्तीसगढ़िया मिलके ही वोट दे हे, तभी तो जीते हे। हाँ। जीते हे, त चुतिया बनइस भाई, झूठ बोलिस, हमर करा ए करहूँ, तुंहर पारा म ओ करहूँ, तुंहर लइका के भविष्य अच्छा होही। का अच्छा होइस भाई, हमर मन के कुछु अच्छा नइ होइस, है ना? अभी ओकर बेटा वो उतरत हे, त ओला आप सपोर्ट करहू? हम नइ करन, नइ करन हम सपोर्ट। जब हमर खुद के खून, हमर भाई, हमर छत्तीसगढ़िया भाई हमर साथ में, हम ओकर हाथ में हाथ लेके चलबो। हमर पुरखा के हाथ ओखर हाथ में हे, गोटानी ओखर हाथ में, हम गोटानी में देबो वोट। हम वोट देबो, हमर भाई दिही, हमर दाई दिही, हमर आदमी दिही, हमर दरोहा जाही हमर संग में वोट दे बर। अउ हमर लइका मन अच्छा से अच्छा पढ़ही, अच्छा भविष्य चाहिए हमरो बच्चा मन बर, उंखर बच्चा मन के भविष्य उज्जवल हो, हमर कुछु नहीं। ओखर आदमी मन आथे काली कंपनी म, हमर छत्तीसगढ़ म कंपनी बनथे, इहाँ आथे, इहाँ आके भाई ओखर आदमी मन अच्छा पैसा कमाथे, हमर मन, हमर कोई रोजी नहीं, हमर कोई इज्जत नहीं, हमर कोई मान सम्मान नहीं है, ओखर मन अच्छा कमाही, हमन हा, मोर बहुत समस्या है भाई, मैं साफ शब्द में बोलता हूँ, मतलब वोट नहीं देना है, देना च नहीं है। सिर्फ छत्तीसगढ़िया ला वोट दो, चाहे वो कोनो पार्टी के रहे। हाँ, कोनो पार्टी के रहे। ले दीदी, का बोलत रहिस वो? देख भैया, वो ह यानी कि अभी सौंदर्यकरण करे बर नहीं बोलत हे, त सौंदर्यकरण कौन हे? काय के सौंदर्यीकरण? तालाब के? तालाब के। त वो का कहथे, पीछू तरफ से करिहूँ वैसे कि कहथे, त अभी तो पानी भरे हे, अभी तो ओला पटवा नहीं सके, त वो सौंदर्यकरण करहूँ कहथे, अउ ओमा ऐसे भी लिखे हे, जैसे जगह खाली ना होने के कारण टेंडर में अभी विलंब हे लिखे, त हमर घर ला टोरही तबे तो टेंडर पास होही का भैया? अउ वो जगह खाली करो कहथे, त जगह ल हमन का खाली करबो तो टेंडर पास करही, यानी कि हमन ला कुल मिला के वो यहाँ से भगवाना चाहत हे। नहीं त अतिक दिन ले, 5 साल ले ओला ध्यान नहीं आइस, वो ये जब ये टाइम आ गे चुनाव के बेरा, तब ओला ध्यान आवत हे। कैसे वो दीदी? हाँ, सही बात है। त आप जैसे अभी चुनाव प्रचार बर आही, त आप कुछ कहू, सवाल ववाल पूछू? हाँ, जरूर करबो। का का सवाल पूछू, बताओ। आप कोनो पार्टी का है, कोनो पार्टी का है, का का सवाल पूछू, तेला बताओ। बहुत अकन सवाल हे। जैसे? अब जैसे कि अभी बता नहीं सकत हूँ, ए दीदी बहिनी मन जो भी सवाल करे हे, मोरो वही जवाब हे। हाँ। आपके लइका जाथे आत्मानंद में? मोर लइका मन तो ड्यूटी पानी वाले हो, बड़े बड़े हो गए हैं अभी। हाँ। नहीं तो आपके, मतलब आपके घर के जो सियान हे, वो कंपनी में काम करथे के दुकान में? किराना दुकान में करथे भैया। अच्छा, अच्छा। हाँ। काकर घर के मन कंपनी में काम करथे यहाँ? कुछ काम धंधा नहीं मिले। कंपनी में काकर काकर घर के मन सियान मन जाथे? कोई नहीं जाए, सब बेरोजगार हे भैया अभी। सब बेरोजगार। हाँ, सब जैसे कोई दूसर के दुकान में काम करथे, कोई मोर यहाँ होटल में जाथे अउ एकर यहाँ दुकान में जाथे। देख भैया, वो हमन ओला 5 साल लेकर ले वो के जिता रहे हन कि वो हमर कुछ सुविधा करही के, लेकिन वो अभी तक हमन के सुविधा नहीं करे। जब हमन ला मीटिंग में कहिस, तब हमन पंकज शर्मा कर गए रहे मीटिंग में, तब बोला, मैं बोले कि वो तालाब पार नो हे भैया, यानी कि सूखा अइसने डबरी हे कि ओमा के मिट्टी निकाले तबे वो तालाब पार तरिया बने हे। काबर ओमा पानी नहीं भरत रहिस हे, तब वो कहिथे, "तुमन उहू करा ला कब्जा करहू अउ जेन करा ला हवा तेनो करा ला कब्जा करहू, दोनों जगह कब्जा नहीं हो सके।" कहिथे। त मैं बोले, "देख भैया, धोखा से हमन ला समझ आवास दूँ कहिके फारम भरवा लिस भैया, तब हमन धोखा से भरवाए तब भर दे सब दाई बहिनी मन कि हमन ला पक्की घर मिलही, जो कच्ची हे वो पक्की मिलही कहिके।" लेकिन अभी वही सत्यनारायण शर्मा करा जाथन त हमन ला वो का कहिथे, "तालाब पार में रहते हो और चुतिया जैसे बात करते हो," कहिथे। तब हमन ओकर समझ चुतिया दिखत हन ओकर सामने में भी। अब वोट डाले बर जब रही तब हमन दाई बहिनी बेटी बन जाबो ओकर सामने में हमन। अउ जब अभी हमर कोई भी जात हे भाई, काम बर जात हो त आप मन ला 10 ठन गारी सुनावत हे का? हाँ, सुनात हन भैया। बोलत रहिस कहिथे, अभी दो झन भैया मन गरिस ना, तब कहिस कि तुम लोग तालाब पार में रहते हो और चूतिया जैसे बात करते हो, कि कथा का हमन बेवकूफ मन भैया बता, हमन माथा में लिखे कि छत्तीसगढ़िया मन बेवकूफ हे कहिके। तब वो सत्यनारायण शर्मा त उसने समझत होही तभी तो बोलत हे वो। कैसे वो? समझत हे यार, कुछ भी करे भैया, लेकिन वो ना यहाँ आही ना, तो बहुत ओला अच्छा तरीका से हमन समझाबो न ओला। लेकिन हमन अभी फिलहाल अपन भाई छत्तीसगढ़िया भैया छड़ी छाप में ही वोट डालबो, हमन दूसर ला नहीं दे सकन। हमन बहुत, हमन 10 साल ले यानी कि पंजा भाजपा दोनों में हमन देख डरे हन कि कैसे हे, लेकिन अभी फिलहाल हमन वो भैया ला देबो, हमर छत्तीसगढ़ी भैया क्रांति सेना वाले ला। दीदी, आपके लइका आत्मानंद में पढ़त हे? नहीं पढ़त। अब वो त घुमात रहिथे दिन भर। आंगनबाड़ी नहीं ना आसपास में। आंगनबाड़ी आत्मानंद में वो? आत्मानंद में? नहीं पढ़त। त वो तो छत्तीसगढ़िया में। आंगनबाड़ी तको नहीं है भैया, हाँ, नहीं है ना। आत्मानंद तो छत्तीसगढ़िया लइका मन बर खोले हे। हाँ, त नहीं है, हमर लइका ल पढ़ाए बर कोई नहीं देवा, कागज ला नहीं दे, अब कति मेर हे तेला मन देखे घलो नहीं है। आपके लइका नहीं पढ़त आत्मानंद में? डाले रहे हँव फॉर्म भैया, दो बच्चा हे मोर, दोनों फॉर्म डाले रहे हँव, लेकिन ना रिजेक्ट कर दिस। वहाँ बोलिस कि बाहरी वाले मन के लिस हे। अभी बाहर के छत्तीसगढ़िया मन बाहरी आदमी हन। हाँ, हमन छत्तीसगढ़िया मन बाहरी आदमी हन, बाहर वाले मन यहाँ के आदमी हे, छत्तीसगढ़िया हे। त ये चीज ला आवाज उठा रहे हो कि हमर लइका मन नहीं पढ़ पाते, दूसरा प्रदेश के आहे ते मन, उकर मन के लइका पढ़त हे, हमर लइका नहीं पढ़त हे। नहीं बोले भैया। त यही तो बोले के समय हे। आप ये त खबर ये भी आ रहिस हे कि जेकर मन के लइका मन के एडमिशन होवत हे, ओकर मन से स्कूल वाला मन पैसा लेथे, का सही हे का हे? सही बात होही तभे तो। होही नहीं, हाँ बोलना। हाँ। आपके भी पैसा आपके मांग कर रहिस हे स्कूल में एडमिशन के टाइम? हाँ। ले दीदी, आप बताओ कि आपके लइका पढ़त हे स्कूल में? आत्मानंद? नहीं पढ़त भैया, काबर हमर लइका सरकारी स्कूल में जाथे, फॉर्म डाले बर गे रहेन, त आत्मानंद स्कूल में बोलिस कि अभी सीट नहीं है खाली, जब सीट खाली होही तब बताबो बोलिस, और बड़े बड़े घर के लइका मन ला भर्ती लिस हमर सामने में। त आपके भी पैसा, आपके पर पैसा के मांग कर रहिस हे? पैसा के मांग नहीं करिस हे, वो सिर्फ फार्म जो लगही 2000, 3000 जितना भी लगे, ओकर फार्म के तुमन ला पैसा दे परही बोले रहिस। सुने में तो ये भी आत रहिस हे कि आत्मानंद बर पैसा लिए जात हे, 10,000, 20,000, 15,000, 25,000 लेवत हे एडमिशन बर। लेत होही तबे सुनती में आहे भैया, बिना जैसे कोई भी जैसे नहीं लेतिस तब कोई नहीं बोलतिस, लेत हे तबे बोलत हे भाई। लेकिन हमर बच्चा मन ला सीट खाली नहीं है कहिके भर्ती नहीं लय आत्मानंद स्कूल में। जब बोलेन हमन ना, तब कहिथे गरीब के लइका या बड़े घर के लइका कोई भी नहीं चलय, यहाँ जेन शिक्षित है वही के बच्चा बस पढ़ही, ऐसे बोले। त हमन गरीब हन भैया, त हमर लइका मन ला भर्ती नहीं लय। अब बड़े घर अरे, भोजपुरी भवन वाला का बात ला बोलत रहे हो? हाँ, भोजपुरी भवन में जैसे शादी बर बिहाव होवत हे, त बड़े बड़े घर के आदमी मन के शादी बर बिहाव होथे। ये दीदी के ओकर लड़की के शादी होइस हे, तब एक दिन बर मांगिस त का बोलिस हे, यहाँ कलश यात्रा निकलही, जबकि कलश यात्रा 16 मई के निकलने वाला रहिस हे, एकर बेटी के शादी जून में होने वाला रहिस हे, है ना वो? तब ए बेचारी ला एक दिन बर मांगिस त नहीं दिस, त हमन गरीब हन, छत्तीसगढ़िया हन, तबे त नहीं दे भैया। अब बड़े बड़े और ये बर भोजपुरी भवन है वहाँ? हाँ, भोजपुरी भवन है। कैसे? हाँ, दीदी, बताओ। 2 महीना के, मतलब, कलश यात्रा निकलइया रहिस ना, तो पोतई करत रहिस हे। तो हमन गे हन कि भैया, हमला एक दिन बर चाहिए, एक दिन में हम पूरा रिस्क लेथन कि हम दाग लगन नहीं दन तोर पोतई उतई में। फिर भी बोल दिस कि हम नहीं दे सकन, ऐसे करके बोल दिस। हमन चुपचाप आ गेन। त वो ह सिर्फ बिहारी मन बर हरे का? बिहारी मन ह जाथे वहाँ, बिहारी सरकार के द्वारा बनाए हुए हरे वहाँ? सरकार के, सत्यनारायण शर्मा ये मैं हाथ में है पूरा। हाँ। अब वो त दूसर प्रदेश के आए। साथ देवत भाई, बिहारी है, बिहारी कर दो। बढ़िया है, कहा तो वो बनाए। नहीं तो सही कहा थे। अब वो तो मोर कहना ये है, जे प्रदेश के आदमी ला विधायक बनाहू, वो प्रदेश के लोगन ला सपोर्ट करही ना। छत्तीसगढ़िया आदमी ला हमला थोड़ी सपोर्ट करे, हमला करते नहीं है। कोई बिहारी आदमी मन में, बिहारी कम्युनिटी में इतना दम नहीं है कि वो सिर्फ छत्तीसगढ़ में एक विधायक ला खड़े कर पाए। छत्तीसगढ़ के आदमी मन ही वोट करे हे, तब वो विधायक बने हे। मोरे कहना है वो। फिर भी तो हमला साथ नहीं देथे। ओला भी समझना चाहिए, जैसे बिहारी वाला साथ दे, छत्तीसगढ़िया भी दे, तो छत्तीसगढ़िया मन ला भी देखना चाहिए ना। यहाँ के मन ला भी अब वो तो, वो ठेठ बिहारी हरे वो हा, तो बिहारी ले ध्यान दिही। हाँ। हमन ठेठ छत्तीसगढ़िया हन, हमन कोनो विदेश में चले गए, तो हमन कोनो छत्तीसगढ़िया मिलही, तो अपन छत्तीसगढ़िया आदमी ल देखबो ना, वैसने। ओकर गलती भाई वो। त संगवारी हो, जैसे देखे हो, यहाँ पे ग्रामीण, रायपुर ग्रामीण में लोगन मन के का कहना है, दीदी मन के का कहना है, अउ अइसने न्यूज़ मन पर बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।